श्रीराम जय राम जय जय राम. श्री हनुमत् कवसम्. अस्य श्री हनुमत् कवस सोस्त्र महामन्त्रस्य वसिष्ठ ऋषिः अनुष्ठुप् छन्दः श्री हनुमान् देवता मारुतात्मज इति बीजम् अंजना सुनुरते शक्तिः वायुपुत्र इति कीलकम् अनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः उल्लङ्घ्य चिन्तो सलीलं सलीलं यस्सोगवग्निं जनकात्मजाय आदाय तेनैव तदाह लङ्कां नमामि तं प्राञ्जले राञ्जनेयम् मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्री रामदूतं शिरसा नमामि. उद्यादित्यसङ्गासं बुधरभुजविक्रमं गन्धर्वकोटिलावण्यं सर्वविद्या विशारदम् श्रीरामकृतयानन्दं भक्तकल्पमहेरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजम्. श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने पादौ वायुसुतपादु राम तूदस्तदङ्गुलिगे गुल्बौ हरेश्वर पादु जङ्गे चार्ण वलङ्कनः जानुने मारुते पादु ऊरो पात्मसुरान्तः गुह्यं वज्रधनु पादु जगनं तो जगत्तिदः आञ्जनेय कडे पादु नाभें सौमित्रि जीवनः उदरं पादु कृतकेः हृदयं स महाबलः वक्षोवालायुध पादु स्तनौ सामेद विक्रमः पार्श्वौ जितेन्द्रिय पादु भागो चुक्रेव मन्त्रकृत करावक्ष जयि पादु हनुमांस तदङ्गुलिगे भृष्टं भविष्य दर्भक्मा सकस्कन्तौ मतिमताम्बरः खण्डं पादु कविश्रेष्ठ मुखं रावण दर्भः वक्त्रं च वक्तृवप्रवणो नेत्रे देवगणस्तुतः ब्रह्मास्तरसन्मानकरो भ्रुवो मे पादु सर्वथा कामरूप कपोले मे फालं वज्रन कोवतो शिरो मे पादु सततं जानकी सोगनासनः श्रीराम भक्त प्रवरः पादु सर्वकलेवरं मामग्नि पादु सर्वज्ञन पादो रात्रौ महायसा विवस्तवदन् देवासिस सन्त्यो पादु सर्वदः ब्रह्मादिदेवा तत्तवर पादु निरन्तरं यइदं कवसं नित्यं पठेत् शृणुयान्नरः दीर्घमायुरवाप्नोति बलं दृष्टिं सविन्तते पादाक्रान्ता भविष्यन्यते पठतस्तस्य छत्रवः शिरां सुकीर्तिमारोग्यं लभते शाश्वतं सुखम् इति निगदित वाक्यवृद्धदुप्यं सकलमपि स्वयमाचेनिवृद्धम् अभिनिजनरक्षणैकदीक्षो वसगतदीय महामनुप्रभावः श्री इति श्री हनुमत्कवसं सम्पूर्णम्.